राम राम दोस्तों, भेरू.कॉम और एसबीसीएन टाइम्स में आपको स्वागत है। अन टाइम में नीमच को जो भादा माता, महामाया भादा माता को मंदिर है, वटे एक धर्मशाला है सोंधिया राजपूत समाज की। और अटे नीमच मंदसौर जिला का जो सोंधिया राजपूत समाज का कार्यकर्ता है, वणा को प्रशिक्षण शिविर आयोजित कीधो है। तो यो 2 दन को प्रशिक्षण शिविर थो, अणमें कई कई गतिविधियां है, वी कुण कुण पामणा आया, अणा सब वाता ने लीने अटे जी पामणा है, वी भी है, आयोजक भी है, सबती बारी बारी ती चर्चा करांगा, जाणांगा कई निर्णय निकलियो, कई कई व्यो। भाई साहब, आपको स्वागत है माका यूट्यूब चैनल में। जी। कई कई गतिविधियां वी ने कई उद्देश्य ती यो कार्यक्रम राखियो? अभी 2 दिन को यो कार्यक्रम थो, अखिल भारतीय सोंधिया राजपूत समाज को। अणमें हगड़ा सारा समाज का लोग एकत्रित होया था, मंदसौर जिला ती और नीमच जिला ती। और अणी कार्यक्रम के माध्यम ती जो आगामी सामूहिक विवाह सम्मेलन करनो, करियर मार्गदर्शन करनो, बच्चा के लिए खेल प्रतियोगिता आयोजित करनी और युवाओं में नई शिक्षा और हमारे धर्म से जुड़ने के लिए और संस्कृति रक्षा, शक्ति संचय, सेवा कार्य जैसे मूल मंत्र को लेकर युवा लोग आगे बढ़े, इसी परिप्रेक्ष्य में यह कार्य योजना यहाँ बनाई गई थी, जिसमें छः सत्र थे, छः ही सत्र समापन हुए। भाई साहब, आपको नाम परिचय दो थोड़ा सा। मैं ईश्वर सिंह चौहान, इंजीनियर हूँ और हमारे समाज में युवा प्रदेश अध्यक्ष हूँ संगठन में। अच्छा, मुझे जानना चाह रहा हूँ कि अट में जब नीमच मंदसौर जिला का सब समाज जन आया था कि जी कार्यकर्ता पदाधिकारी था, वी आया था, और कई कई सत्र में कण कण तरह का सत्र था? अणमें हमारे नीमच और मंदसौर के जो सभी सरदार हैं, जो भी राजपूत सरदार हैं, हुकम हैं, वो सभी पदाधिकारी भी हैं समाज के, सभी कर्मठ कार्यकर्ता भी हैं। हाँ। अदरवाइज मत लेजो। हाँ। घर में किधर बोलो? घर में मालवी में बोला। तो बस तो यूं चला दो ना, आड़ी कहाँ होता है? मालवी तो बोली रहा। नहीं, हिंदी में या तो नहीं, नहीं, हिंदी कोनी, हाँ, चला दो। मालवी में बोली रहा हूँ। हाँ। और सभी यहाँ पधारिया था। हाँ। मालवी नहीं है, हमारी राजपूती भाषा भी है, जैसी मतलब। भाषा अपनी अपनी भाषा में चला दो, माने हम देखो और नहीं समझ में आएगा। सभी पधारिया था। हाँ। और सभी ने यहाँ पे 2 दिन में बहुत अच्छो सीखियो है। काफ़ी चीज़ां यहाँ पे सीखवा के मली है। हमारे सभी जो वक्ता बोलवा वाला आया था, हाँ। तो उन्होंने सभी अच्छी अच्छी विषयों पे यहाँ पे उन्होंने बातां करी है। बहुत सारा विषय है अणमें, जैसे हमारो जो संगठन है वो कसा बण्यो, कदी बण्यो, कई कई उनका काम है और आगे आने वाले समय में वो कई करेगा, उन पे योजना भी यहाँ बनी। और जैसे कोई काम करवा वाला जो रहे समाज में, तो वी कसा वणा के कई गुण वेणा चाहे, वी काम करवा जाए तो उनमें बोलने चालने, रहन सहन सब की जो वा भी उन्होंने सब में सिखाई। और बैठका कतरे वे, युवा ने महिलाओं की कसा भागीदारियाँ रहे, ये सारी बातां यहाँ पे 2 दिन में काफ़ी विषयों पर अणा सबने सीखी है। हाँ, कुरीतियां ने लीन बात चल रही थी घणी, तो अबार जो कुरीतियां की बात आई, तो कण कण कुरीति के खिलाफ है? एक आमतौर पे है अवधारणा जो आमतौर पे मानसिकता बनी थी कि जो ड्रिंक वाली या डीजे वीजे की, वो लास्ट टाइम भी डीजे आजकल अभी नया जो छोरा है, हाँ। अभी मांडा हुए तो मांडा के अंदर जो वनोलिया निकले, हाँ। वनोलिया के अंदर डीजे वजाड़ी वजाड़ी नाचणू, दारू पीणू, यो एक आम रिवाज वही हो। पिछली बार भी अणी पे कई निर्णय ले रहा था। हाँ, तो यो रिवाज अभी मगर एक यहाँ ती निर्णय लीधो कि कम ती कम अपने जो पदाधिकारी हैं, जो संगठन का जो पदाधिकारी यहाँ आया है, अपने कम ती कम आज यहाँ होगन करीने जावांगा कि आज के बाद में मैं डीजे अणी प्रकार की नहीं वजाड़ा और वनोली निकाला तो ये दारू हारू काम नहीं करांगा। अण के बाद में जो कुप्रथा है, घणी है हमारे समाज की, ज़्यादातर जैसे मोसर में मीठो बनानो, अई मांडा के अंदर जो बारात आवे, उन बारात में कई है कि दारू पावे पहला, उनके बाद में फिर तोरण मरवान जाए। तो कम ती कम ई चीज़ां माके समाज के अंदर नी वेणी, अणी चीज़ां दूर रहणो, अणी कुरीतियां दूर रहणो, अणी लिए अणा सब जो माके समाज का जो पदाधिकारी बण्या, नीमच मंदसौर का, वणा सब ने हेला पाड़िया और हेला पाड़ी, वणा सबको एक प्रशिक्षण लीधो, माके सभी पूरा प्रदेश ती यहाँ आया और अणा सब ने हमजाड़िया कि कणी प्रकार ती आपणा ने समाज में काम करनो और कणी प्रकार ती चालनो और समाज को उद्धार कणी प्रकार ती वे, आपणे कणी प्रकार ती अपना गुण वेणा चाहे कि अन्य समाज अपना समाज ती जुड़े, कहीं ना कहीं अपना समाज के नाम ती थोड़ो के सोंधिया राजपूत समाज नाम ती थोड़ो यो रे कि अरे सोंधिया राजपूत समाज का कम ती कम वो जो है वो मिट्टी ने अणी प्रकार ती वेणो चाहे कि यार यह समाज माके हंडे वेणी चाहे। कम ती कम यो संगठन को एक माने निर्णय लीधो कि हर समाज माने जोड़ी ने चाले हंडे। मी सबके हंडे जुड़वा बते तैयार हाँ और सबके हंडे जोड़ी ने चालवा बते यो प्रशिक्षण लई रहा मैं कि सब ती हौरा। कई नाम भाई साहब आपको? रणजीत सिंह चौहान नाम है मारो। मैं गरोड से जनपद अध्यक्ष हूँ और समाज को प्रदेश से संगठन मंत्री हूँ। अच्छा, आप राजनीतिक क्षेत्र ती आओ, सोंधिया राजपूत समाज यूं क्षेत्र में या वो प्रदेश स्तर पे भी मतलब यूं राजनीतिक रूप से अच्छो होल्ड रखे। तो राजनीति में जो नई पीढ़ी है, अबे देखो, अभी पिछला जो नेता था, वो काफ़ी सक्रिय था, लेकिन पिछला अब सज्जन दा ने छोड़ दो, तो बाकी लोग अतरा आई नी रहा। शिवाजी को आशीर्वाद रियो, अणा वजह थी भी सज्जन दा थोड़ा आगे आई गया। लेकिन नई जो पीढ़ी वहाँ नी आई री है, वणके आवा लावा बले कई तैयारी? शिवाजी का आशीर्वाद थी मी सब फलीभूत वई रिया हाँ। और वटे वही देखो तो शामगढ़ रोड, मंदसौर, सारो शिवाजी को आशीर्वाद है। और नई पीढ़ी भी आई री है, ऐसी बात नहीं है, नई पीढ़ी भी आई री है। और अब तो मुख्य धारा में है। और अब सब जो राजनीति के अंदर है, काफ़ी सारा लोग हैं और अच्छी राजनीति कर रहे हैं। अच्छा, तो राजनीतिक क्षेत्र में और युवा आगे बढ़े और रोजगार, खास तौर से राजनीति में आया है तो रोजगार कहीं ना कहीं आपके प्रभाव में रहे, तो युवाओं के बले, रोजगार के बले कई 2 दिन को जो प्रशिक्षण जो वई रो तो यहाँ, अणको विषय यो ही है कि समाज स्वावलंबी बने और समाज रोजगार कई प्रकार से अर्जित करी सके। रोजगार अर्जित करा के लिए ही मतलब वो खेती तो करनी है, खेती आधारित जो बिजनेस है, कृषि आधारित भी धंधा भी करना, दूसरा धंधा भी करना, तो समाज कई प्रकार ती मजबूत वे, वो भी प्रशिक्षण यहाँ तो। बहुत बहुत धन्यवाद। बाबू जी, कई नाम आपको? अरे साहब, मारो नाम तो करण सिंह चौहान है, तरा पिपरिया को रेवा वालो। वाह, वाह, वाह। मल्हारगढ़ तहसील को जिला मंदसौर को मूं अध्यक्ष को छापो बंधायो। हाँ। पहली दान 3 साल राख्यो, फिर दूसरी दान छापो बंधायो। हाँ, हाँ। दूसरी दान पे मारो नंबर ले लियो, मने कहा, वरमाला दूसरा ने दई दो। नहीं, वो अणा ने लागी रहो कि आपती युवा कोई भी नी सके। देखो, उम्र युवा नी है, सोच आपकी युवा लागी रही है। कई बार वरिष्ठ लोगों ने, हमारे राष्ट्रीय अध्यक्ष महोदय ने, प्रदेश के अध्यक्ष महोदय ने अणा ने करके सिफारिश की थी कि थाने तो बनना पड़ेगा। अणी वजह से दूसरी बार फिर मने दीदो भा, तो मारे एक आवाज लगे, मारा पुराना साथी जतरा ही है, मारे कार्यकारिणी में जतरा ही पुराना भाई है मारे, वी सब रात में उठी उठी ने आई है, कम से कम 40-50 जना आई गया। पूरी संख्या पूरी दई दी वणा ने। मने यो है कि मारे केवा ती हऊ बोल सब लोग आया, उनके बले बड़ा धन्यवाद है कि मारे थोड़ी सी आवाज टेलीफोन पे सब अटे आई गया और अणी कार्यक्रम ने सफल बनायो और बाहर का मेहमान आया नी, अने कई इज्जत राखी, मारो बड़ो बड़ो, मारो छापो ने मारो मान सम्मान बढ़ियो। धन्यवाद, जय हिंद, जय भारत माता। हाँ, ठीक है। तो कुछ और लोग हैं, भाई साहब, आपको परिचय? हाँ, मैं पूर्व जनपद अध्यक्ष सीतामऊ थी, अच्छा। सीतामऊ सुवासरा थी। दिलीप सिंह। मैं एक चीज जानना चाह रहा हूँ कि आप युवा हो, तो अपना अटे का जी युवा, समाज का युवा, कई पथभ्रमित भी वी रहा है, तो वणा के बले मार्गदर्शन के बले? वणा आज यही विषय अणमें थो मीटिंग में कि जो भ्रमित युवा है, वणा लाइन, सही लाइन देनी और समाज संगठन को काम करनो, रोजगार ती भी जुड़नो, अपनी छवि खराब वे वो काम नी करनो और फोकट का जो काम है, जो लड़ाई झगड़ा है, वणा ती वंची ने रहनो और समाज में अच्छा काम करना है और जो फिजूल खर्च है, वणे रोकनो है। एक चीज मन देखवा में आई आमतौर पे कि अपना अटे जी खेती तो करे, मूल रूप से जी सोंधिया समाज खेती प्राथमिकता दे, लेकिन दूसरा जी कास्ट का लोग है जी खेती ने हाईटेक तरीका ती करे ने थोड़ा यूं एडवांस कर रहा है, तकनीकी खेती में कां नी हो जाई रही हो? वण में एक समस्या भी थी कि पहला पानी की कमी थी, लेकिन अबार साल भर थी, जैसे सुवासरा सीतामऊ साइड पाइपलाइन डली गई है नदी को। मैं मारो आशय नहीं समझा। आज चलो आपके वहाँ है, लेकिन जैसे एक ही गांव है कि वही गांव में दूसरी समाज का कुछ जागरूक किसान अभी नई टेक्नोलॉजी अपना रहा है, लेकिन अपना समाज का लोग वहाँ नहीं जाई रहा। हाँ, अब कई है कि वणा धीरे धीरे खेती के बारे में, उन्नत खेती जने बोला अभी, वणी खेती के बारे में वणा बतायो है कि खेती भी एक बिजनेस टाइप करनी है, ताकि सब्जी रोज बेची मार्केट में सका, फल फूल बेची सका, वसी अपना खेती करनी है, ना कि साल भर में एक दो फसल आवे, वा खेती नहीं करनी है। अच्छा, आप जो सम्मेलन राख्यो, कई कहना चाहोगे सम्मेलन ने? अखिल भारतीय सोंधिया राजपूत महासभा के द्वारा राष्ट्रीय स्तर से निर्णय लिया गया था। आड़ी चलो तो आड़ी। आड़ी? हाँ। मतलब समाज संगठन ने क्यो कि प्रशिक्षण करनो है सबको। हाँ। तो समाज का जतरा भी पदाधिकारी है, युवा एवं मूल संगठन का, सबको प्रशिक्षण वहाँ से प्रशिक्षक नियुक्त करीने करियो। और समाज में जी कुरीतियाँ हैं, समाज उत्थान की जी विषय है, वणा विषय पर सभी प्रबुद्ध जन पधारिया, समाज का वरिष्ठ और सभी मार्गदर्शन करियो और इन मार्गदर्शन सब आत्मसात करीने समाज में प्रसारित करेगा, आगे बढ़ेगा, समाज आगे बढ़ेगा, देश आगे बढ़ेगा। भाई साहब, क्या नाम आपका? बलवंत सिंह तंवर, लसुड़ी तंवर। कई संगठन में जिम्मेदारी? संगठन में मैं युवा जिला अध्यक्ष हूँ नीमच थी। मूं यो जाननो चाह रह्यो कि ये जो पूरो आयोजन राख्यो है ना, जी। अणके बाद आगे कई कार्य योजना है, एक सामूहिक विवाह सम्मेलन की भी चर्चा चल रही थी, तो वणे कई लेने कहनो है? जी, जी। जैसा कि मालवी भाषा का आपका चैनल है, तो मैं बिल्कुल मालवी भाषा में बात करूंगा आपसे। तो कई है कि 2 दिवसीय कार्यक्रम राख्यो तो भादो माता धर्मशाला में, नीमच प्लस मंदसौर जिला के तत्वाधान में समाज का प्रबुद्ध जन और जो पदाधिकारी गण है, वी सब यहाँ पधारिया था। 2 दिन को कार्यकर्ता शिविर बोल सका आपने। तो अणमें आपा ने तय करियो कि समाज में जो कुरीतियाँ हैं, वणा ने बिल्कुल पूरी तरीके थी खत्म करनी है। साथ में आपा ने जो समाज उत्थान के लिए जो कार्य कर सका आपी, जैसे शिक्षा के क्षेत्र में कर सका, अपन शादी पे जो ज़्यादा खर्चा हो रिया, वण खर्चा आपी रोकी पावा। हाँ, तो एक चीज यही थी कि लाखों करोड़ों रुपया खर्च हो रिया, मतलब, हाँ, तो, हाँ, कई अधिक मात्रा में पैसा खर्च हुई रिया है शादियां में, तो सम्मेलन में शादियां करा। तो सम्मेलन के लिए तारीखां भी तय करी है और आवारा समय में आपने देखवा ने मिलेगा कि अखिल भारतीय सोंधिया राजपूत के बैनर तले बहुत भव्य तरीका थी सामाजिक सम्मेलन शादियां के लिए करवा जाई रिया हां हम। अणी तात्पर्य में सभी लोग इकट्ठा हुआ है। अनिल दा, आपती बात करांगा। अनिल दा, पूरो परिचय दी दो। अनिल सिंह परिहार, कृषि उपज मंडी में मैं सहायक उपनिरीक्षक हूँ और समाज की दृष्टि थी जिला को दायित्व है, नीमच जिला। मूं यो जानना चाह रियो कि एक तो पूरो आयोजन ने लेने कई गतिविधियां थी, कतरा सत्र रिया, कई कई कीधो, ने आगे कई कार्य योजना बनी? 2 दिवसीय कार्यक्रम थो और जो कार्यक्रम है वो राष्ट्रीय स्तर थी पहला तय है। राष्ट्रीय स्तर थी तय वीने मध्य प्रदेश लेवल पे आवे, प्रांत में, प्रांत थी जिला में और जिला थी पछे ब्लॉक और ब्लॉक थी ग्राम उत्थान समिति तक माको कार्यक्रम जाएगा। तो अच्छे हमारा ये था, अलग-अलग कार्यक्रम का सत्र था, अलग-अलग था, उनमें शिक्षा थी संबंधित थो, कुरीति थी संबंधित थो, अलग-अलग सभी था। या सभी अलग-अलग वक्ता था। अलग-अलग वक्ता था और अलग-अलग कार्यक्रम, कार्यकर्ता को कार्य के ये गुण, दोष, आधार सभी पे उन पे बातचीत हुई है। अच्छा, अबार दो तीन कई एजेंडा तय वेगा ने अटे के आगे आपणा न्यू करनो, अण तरह थी करनो, कई भी होते हैं, मतलब, ऐसा? अबार जो सबसे पहला तय वो यो कि अब जिला तक तो संगठन बनी गयो है, हाँ। लेकिन ग्राम उत्थान समिति गांव-गांव तक माने पहुंचनो है, पहली प्राथमिकता है। वणके दूसरो है सामूहिक सम्मेलन, वो माने करनो है। तो यो कद तक उम्मीद है, मतलब, आपी तारीख नी होती री, आपी पर एक अनुमानित के अंत तक, टाइम तक रखनो अबार तक बसंत पंचमी को फाइनल व्यू है, तो नीमच और मंदसौर जिला का सब लोग बैठांगा। हाँ, अच्छा, एक बार और मीटिंग एक बार और मीटिंग होगा, एक बार के 10 बार मीटिंग होगा, सामूहिक सम्मेलन बड़ो कार्यक्रम है। हाँ। और वण के बाद क्रम दर क्रम कई काम करनो, वो तय है। लगभग सामूहिक सम्मेलन नीमच मंदसौर जिला को फाइनल व्यू है, वो करनो है। वण तारतम्य में अनेक बैठका भी करांगा और सफल सामूहिक यो तो आपने तय कर लियो, तो एक मारा व्यक्तिगत सवाल है तो कि देखो, घणा लोग आर्थिक रूप से संपन्न रहे, ने घणा कमजोर रहे, घणा माँ के छोरा वटे पढ़ने का वटे, तो फिर ऐसे बड़ी स्थिति में कई होगा जी, सम्मेलन में नी बुलाना चाहिए रहा। बिल्कुल, आपने सही बात की। हाँ। लेकिन आप देखो कि कई भी महल बनेगा, हाँ। या बड़ो घर बनेगा, तो वण में जो सफाई वेती आओगा, ऊपर ते आओगा, हाँ। रंग रोपण। हाँ। तो मैं जो पदाधिकारी हाँ, कि इनके प्रयास करांगा कि मैं अपने घर ती या शुरुआत करा और नीचे कार्यकर्ता तक बात जा, तो बिल्कुल। ताकि फिर लोगां ने यूं लागे कि यार, ये तो मोटा लोग हैं, एक थोड़ी सी सामाजिक वो, थोड़ा लेवल भी अलग, ये पैसा वाला नहीं गरीब, तो वो गरीब अपने आप ने थोड़ा सा अलग गिल्टी फील करे, तो वह चीज वण वजह से नहीं आएगा कि सब शुरुआत ही बड़ा करेगा तो फिर छोटा भी वण में भाग लेगा। बिल्कुल, अच्छा, बिल्कुल। एक और चीज बताओ मने कि अब जो समाज की कुरीतियां ने लीने रही, तो अण जो आयोजन के माध्यम थी कण कण तरह की कुरीतियां हैं, खत्म करवा की बात आ रही, और दूसरो एक पर्यावरण ने लीने भी एक पहलो समाज ऐसो जो काम कर रहा है, हाँ, कई है वो। बिल्कुल सही बात बोली आपने कि सब लोग अपनी अपनी होचे, अपने परिवार के होचे। माको ऐसो पहलो समाज संगठन है जो राष्ट्रीय स्तर से लेकर अबार तक समाज हित की तो सोची, समाज को भलो वेणो चाहे, लेकिन समाज के साथ साथ पर्यावरण के बारे में अगर कने होचो तो पहलो माको समाज है सोंधिया राजपूत समाज जने सोचो। तो राष्ट्रीय स्तर से लगे ने जिला स्तर तक अबार पर्यावरण का दायित्व देगा। और पर्यावरण में वृक्षारोपण करनी, पूरा जिला में हर जगह, जिला, ब्लॉक और ग्राम उत्थान समिति तक हमारा पर्यावरण का पदाधिकारी रहेगा। तो बिल्कुल पर्यावरण के लिए मैं मतलब समाज ने सोचो। समाज में ही एक अशो, मतलब शाखा तैयार की जो सिर्फ और सिर्फ पर्यावरण के लिए काम करेगा। वो एक दूसरा कणी चीज नहीं। ये तो घणा क्या किया सब युवा उत्थान में कोई रोजगार के बारे काम करो, लेकिन सोंधिया समाज में एक, मतलब बहुत अच्छी, अनुकरणीय पहल बताई है कि जिनमें लोग समाज का, वी लोगां ने, अपने ही समाज का लोगां ने प्रेरित करेगा कि वी पौधा लगावे, पर्यावरण संतुलन कितने होने तो करोगे, इन तमाम बातां ने लीन और अनिल कई करोगा और नहीं, बिल्कुल, बिल्कुल सही कह रहे हो आप कि मतलब राष्ट्रीय स्तर से लेके प्रदेश और जिला और गांव तक पौधारोपण करेंगे हम। स्कूल में करना हो, सार्वजनिक जगह करना हो, या हमारे जैसे धर्मशाला बनी हुई है, इसमें करना हो, तो पर्यावरण का उनका काम ये है कि पर्यावरण को सुरक्षित रखना है। और कई विशेष बात जो री सम्मेलन में, आयोजन में कई कमियां या अच्छी जो सामाजिक स्तर पे आप कहना चाहो, क्योंकि सामाजिक स्तर को कार्यक्रम तो कार्यक्रम, ऐसा कार्यक्रम बहुत कम हुए है, हाँ। तो निश्चित ही गलतियां तो हुई है, जो दौड़ेगा वो गिरेगा, तो निश्चित ही गलतियां हमसे भी हुई। कुल मिले ने जो जण तरह को यो सोंधिया राजपूत समाज को आयोजन थो, खास करीने जो पर्यावरण ने लीने समाज काम करियो, वो अनुकरणीय पहल है। और आना वाला जी आवा वाला दन है, वण में जी अणा का जो निर्णय है, सामूहिक विवाह लेणो, उनको निर्णय, कुरीति ने लीने और पर्यावरण ने लीने, वो वाकई में अनुकरणीय उदाहरण बनेगा। विजित महाडिक, भैरू.कॉम, नीमच।